जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के संगवारी ननकू चक्रधारी आप मन के बीच में एक ठन नवा बात बताना चाहत हूँ, जोन ह कविता भी है और शायरी भी कह सकते हो। त सुनहू ध्यान से। अरे मंजिल हा दूर हाबे त का होइस, अरे मंजिल हा दूर हाबे त का होइस, मोला रेंगे ला आथे। अलहन के गरेरा आइस त का होइस, अलहन के गरेरा आइस त का होइस, मोला लड़े बर आथे। अरे मेहनत करथों झन आजमा मोर किस्मत ला जादा तय, अरे मेहनत करथों झन आजमा मोर किस्मत ला जादा तय, मोला पथरा म घलो पानी ओगराए ला आथे, मोला पथरा म घलो पानी ओगराए ला आथे। ये जिंदगी हरे चारेच दिन के, ये जिंदगी हरे चारेच दिन के, ये सोच के झन गुजार। ये जिंदगी हरे चारेच दिन के, ये सोच के झन गुजार। लइकापन, लड़कपन, बुढ़ापा, जवानी, इही हरे दिन चार, इही हरे दिन चार। अरे लइकापन म हम नइ तो जानन, लइकापन ला हम नइ तो जानन, लड़कपन म होथन नादान। जवानी म करथन बूता अउ काम, बुढ़ापा म कहिथन राम राम, बुढ़ापा म कहिथन राम राम। जिंदगी हरे चारेच दिन के, सोच के झन गुजार। लइकापन, लड़कपन, बुढ़ापा, जवानी, इही हरे दिन चार, इही हरे दिन चार। संगवारी हो, ये बात में मैं बोले हूँ कि जिंदगी होथे चार दिन के। बात तो सही है। चार दिन के मतलब ये नो हरे कि चार दिन, जैसे सोमवार, मंगलवार, बुधवार, गुरुवार, ऐसे वाला चार दिन नहीं। चार दिन मतलब नानपन, जेला हमन बचपना कथन, लड़कपन, जे कम से कम 10 अउ 15-16 साल के बीच ले कथन, ठीक है। अउ जवानी कब आथे? 18 साल के बाद आथे, ओला हमन तीसरा दिन मानथन। अउ चौथा दिन हमर बुढ़ापा। तो सियान मन ह कई ठन बात ला बोले, सही बोले, जिंदगी चार दिन के, इही चार दिन हरे। अउ तुमन ला इही सोच के नहीं गुजारना है कि बस ये चार दिन तो ये गुजर जही। ये जिंदगी दे हे त कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, समाज बर कुछ अच्छा करो, अपन घर वाला मन बर कुछ अच्छा करो, ताकि ये दुनिया ले जाए के बाद भी ना तोर नाम ला हमेशा याद रखे दुनिया वाला मन। ऐसे कुछ काम करो। बस अतनी बोल के मोर वाणी ल विराम देथों। मोर वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करहू। और जौन भी इच्छुक आदमी है जो ऐसन बात, अपन दिल के बात ला बोलना चाहथे, वो हमर चैनल के माध्यम से बोल सकथे। आप मन डिस्क्रिप्शन में लिखे पता म संपर्क करके मिले बर जरूर आओ और अपन मन के बात ला ये दुनिया वाला ल बताओ। बस अतनी बोलत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।